थौं 2024 सालय् रत्न पुस्तक भण्डारं पिकयातःगु नेपाली दन्त्य कथा संग्रह नांगु सफुतिइ च्वंगु हितिरय् नांगु बाखं छपु ज्वना वया। थ्व बाखंया संकलक यल देशय् च्वंम्ह नांजाःम्ह लोक बाखं संकलक करुणाकर वैद्य खः। खय् भाषां पिहां वःगु थ्व बाखं नेवाः भाषां भाय् हिलाः न्ह्यब्वयाच्वना। न्यनादिसँ, बाखंया नां हितिरय्। बाखं थथे न्ह्याइ। छगू देशय् छम्ह बुरिया याकः काय् छम्ह दु। काय्म्हेसिया नां हितिरय्। व मचाबलय् वया बौसित वया मामं उखें थुखें ज्या यानाः वयात लहिनातल। छन्हु हितिरय् म्हितुम्हितुं खुसिया सिथय् थ्यन। वं अन छगू ज्वाल्ल थीगु ल्वहंचा छगः खन। वयात व ल्वहंचा यल। म्हितुम्हितुं वं छेँय् यंकल। व ल्वहंचा हेरा जुयाच्वन। वं मांम्हेसित क्यन। मांम्हेसिनं स्वयेकथं हे व हेरा धकाः सिल। तर थ्व हेरां दुःख जुइ धकाः छेँय् तयातये मते धकाः ग्यात। वया मनय् थ्व अमूल्य वस्तु खः, छन्हु निन्हु यायां छन्हु थ्व जुजुया न्हाय्पनय् थ्यनी धकाः ग्यात। अले जुजुं खुयाहःगु धकाः कुने यंकी। उकिं वं थः काय्‌यात गनं कयाहयागु खः अन हे तये यंके धाल। हितिरय् धाःसा व तसकं यः, तर मामं धाःसा छेँय् तये मते, प्वां छ्वयाः यंके धकाः धाःगुलिं वं गन कयाहःगु खः अन हे तये धकाः वनाच्वन। थुबलय् वं छम्ह पसल्यां ध्वदुत। व पसल्यां वइगु ल्हातय् प्वाल प्वाल थिनाच्वंगु हेरा तापाकंनिसें खन। पसल्यां धाल, "ए मचा, आम छु हं?" हितिरय् धाल, "थ्व ल्वहंचा खः, खुसिथाय् लुयावःगु, जिमि मांनं छेँय् तय्‌के मब्यू, उकिं जिं वांछ्वये त्यनागु।" पसल्यां धाल, "आम ल्वहंचा जितः ब्यु, जिं छन्त थ्व पसलय् च्वंगु दक्वं बी।" हितिरय् ज्यूगु धाल। हेरा बियाः पसलय् च्वंगु सामान दक्वं काल। काय्म्हेसिनं उलिमछि सामान ज्वनावःगु खनाः मांम्ह ग्यात। थुकिं लिपा छु छु अपगाल वइगु जुइ धकाः ग्यानाः थरथर खात। उखे पसल्यां व हेरा मन्त्रीयात यक्व धिबां मिल। मन्त्रीं नं उकियागु हेरामाः दय्‌काः थः म्ह्याय्‌यात बिल। छन्हु देशय् प्याखं छगू क्यने हल। प्याखं स्वयेत जुजुया म्ह्याय् व मन्त्रीया म्ह्याय् निम्हं जानाः प्याखं स्वः वन। प्याखं न्ह्याइपुक क्वचाल। तर मन्त्रीया म्ह्याय्‌चं क्वखायावःगु हेरामाः खनाः जुजुया म्ह्याय्‌या ख्वाः खिउँसे च्वन। छाय्‌धाःसा मन्त्रीया म्ह्याय्‌चं क्वखायावःगु हेरामाः तसकं अमूल्य जुयाः तसकं बांलाः। प्याखं स्वयाः लिहां वःम्ह जुजुया म्ह्याय्‌या ख्वाः खिउँसे च्वंगु खनाः जुजुं न्यन, "छन्त छन्हु छु जुल, ख्वाः खिउँसे च्वं?" राजकुमारीं धाल, "जितः छुं मजू बा, मन्त्रीया म्ह्याय्‌चं क्वखायावःगु हेरामाः तसकं बांलाः, जितः नं अज्याःगु हेरामाः क्वखाये मास्ति वः।" जुजुं मन्त्रीयात सःताः वया म्ह्याय्‌चं तियावःगु हेरामाःया बारे न्यनेकने यात। मन्त्रीं उगु हेरामाः पसलयाथाय् न्यानागु धकाः खक्क जुक्क खँ कन। जुजुं पसला सःतके छ्वल, अले व थें ज्याःगु मेगु हेरामाः हिँ धकाः धाल। पसल्यां उगु हेरा हितिरय्‌के न्यानागु धकाः कन, अले हितिरय्‌यात सःतल। जुजुं हितिरय्‌यात व थें ज्याःगु मेगु हेरा हिँ धकाः धाल। आः धाःसा हितिरय्‌यात साप फसार जुल। वं उगु ल्वहंचा हेरा धकाः छु स्यू? वं उगु हेरा खुसि सिथय् म्हितः वनेबलय् लुयावःगु, थःम्हं अन कयाहयागु धकाः जुजुयात कन। तर वयागु खँ जुजुया पत्याः मजू। वं हय्‌सा 75 दिने हिँ, मखुसा छन्त फाँसी बी धकाः जुजुं हुकुम बिल। बफरा हितिरय् वराय् थ्वराय् मदयाः हस धयाः छेँय् लिहां वल। छेँय् वःम्ह हितिरय् ख्वाः कुतुं वइ थें च्वं। वं थः मांयात जुक्क ताक्क खँ कन। वया खँ न्यनाः मांम्हं हये मते धाय्‌क धाय्‌क हल, आः छु छु जक जुइगु जुइ धकाः मारी ब्वःबिल। खुसि सिथय् हानं मेगु लुया वइ ले धकाः वं अन वनाः माः वन। खुसिया सिथि सिथय् वनाः वं हेरा माः जुल। तर हेरा गनं लुया वइ धकाः। हेरा लुया मवःगुलिं आः जिगु ज्यान वनीगु जुल धकाः व ढुक्क जुल। भाग्यवश वं छगू जंगलय् 12 माः हेरामाः क्वखायातःम्ह धकं धः ल्यासे छम्ह ध्यान च्वनाच्वंगु खन। आवलय् थ्वयात हे ह्यय्‌काः वं क्वखायातःगु हेरामाः थःगु ल्हातय् लाके माल धकाः वं व ल्यासेया चाकरी यायेगु मतिइ तल। हितिरय् भाग्यं उखुन्हु व ल्यासेया 12 दँया तपस्या पूवनीगु जुयाच्वन। अथे जुयाः व ल्यासें गुखुन्हु ध्यान पूवंकाः दक्वसिबय् न्हापां खंम्ह मिजं नाप थःम्हं ब्याहा यायेगु धकाः मतिइ भाकल यानातःगु जुयाच्वन। ल्यासें ध्यान पूवंकाः मिखा चाय्‌कूबलय् वं हितिरय् थःगु मिखा न्ह्यःने खन। वं हितिरय्‌के छ सु, थन छु याः वयागु धकाः न्यन। हितिरय् जुजुयाथाय् जूगु दक्व खँ वयात कन। उकिं जिं छं क्वखायातःगु आम हेरामाः छमाः जितः दइ ले धकाः चाहिँ पियाच्वनागु धकाः धाल। ल्यासें धाल, थ्व हेरामाः जक मखु, थौंनिसें थ्व मनू हे छंम्ह जुल धकाः धाल। वं थःगु दक्व भाकल हितिरय्‌यात कन। वयागु खँ न्यनाः अपाय्‌सकं स्वर्गया उर्वशी थें च्वंम्ह ल्यासे नाप थःम्हं गथे ब्याहा यायेगु जुइ धकाः त्वालां स्वयाच्वन। वं छुं मधासे मिसाया ख्वालय् जक त्वलं स्वयाच्वंगु स्वयाच्वन। वया म्हुतुं छुं छछः धकाः पिहां मवः। हितिरय् व मिसायात थः कलाः भाःपा अय्‌पिं निम्हं छेँय् लिहां वल। भम्चा दुकाये त्यंबलय् मांम्हं गनियाम्ह वेश्या हल धकाः जागय् जुल। का, थ्व वेश्यायात पितिना छ्वयेसा छ्व, मखुसा लिपा छंगु ज्यान वनी धकाः धाल। अपाय्‌सकंम्ह लक्ष्मी थें च्वंम्ह शीर स्वभाव बांलाःम्ह थःगु ज्यान बचय् यायेत तयार जूम्ह कलाःयात हितिरय् छेँनं पितिना छ्वये मफुत। वं मांम्हेसिया खँ मन्यंसे च्वनाच्वन। आः छु मालं, हितिरय् तप्यंक जुजुया लाय्‌कुलिइ वन। वं जुजुयात छमाः जक मखु, 12 माः हिरामाः बिल। जुजु अजू चाल, राजकुमारी लय्‌ताल। हितेरया कलाःया रूपयात कयाः न्यंकनं हुइना बुइना जुल। सकसियां छप्वाः म्हुतुं धइथें हितेरया कलाःयात च्वछाल। अन जक मखु, थ्व हलिमय् हे बांलाःम्ह मिसा धकाः नं बय्बय् जुल। आः धाःसा जुजुया न्ह्यः स्यन। गथे याःसां हितेरया कलाः थः लानि याये फइ धकाः चिन्ता जुल। दंसां द्यंसां नःसां त्वंसां वइगु दिमागय् व हे खँ जक चाचां हिलाच्वन। जुजुं छगू बिचाः लुइकल। हितेरयात धुँय् दुरु काय्‌के छ्वयेगु, वं धुँय् दुरु काः वनीबलय् वयात धुं स्याइ, अले वइ कलाःयात थः लानि यायेगु। माहां, माहां धइपिं सिपाइँतय्‌त हितेरया सःतके छ्वल। लाय्‌कुलिं माहांतय्‌सं सःतके हःगु न्यनाः हितेरया मांया सातु वन। वं भौया कारणं थथे जुल धकाः भौम्हय्‌सित सराः बिल। हितेरया लाय्‌कुलिइ हाजिर जूवल। जुजुं वयात न्हय्‌न्हुया दुने धुँय् दुरु कयाः हिँ, मखुसा छन्त फाँसी बी धकाः वयात चाहिँ ख्याना हल। हितेरया तःधंगु फसाद जुल। काः वने मखु धाये धाःसां थःत स्याइगु जुल, काः वने धाःसां थःत धुं स्याइगु जुल। वं छु यायेगु धइगु बिचाः याये याये मफुत। वइ कपालय् चःति नाः नाः वल, म्हुतु व म्हुतुसि सारा सारा गन। वं लाय्‌कुलिइ बिदा कयाः छेँय् लिहां वल। थः भाःतया ख्वाः खिउँसे च्वंगु खनाः कलाःम्हय्‌सिनं धाल, छाय् थौं ख्वाः खिउँसे च्वंगु? जिं छुं ग्वाहालि याये फइ ला? हितेरं ख्वख्व मखु धाय्‌काः जुजुया दक्व हुकुम न्यंकल। कलाःम्हं धाल, छु धकाः धन्दा कायेमाःगु अपाय्‌सकं, थ्व ला जिं हे यानाबी नि। जि च्वनीगु थासं 16 क्वय् तापाक छगू जंगल दु। व जंगलया दथुइ तःमागु सिमा छमा दु। व हे सिमाय् थाहां वना च्वनाच्वँ। अन जिमि माइलिम्ह केहेँ धुँ झ्वः वइ। वं छन्त धुँय् दुरु बिया हइ। जिगु चिंया लागि अंगू छप्वाः ज्वना हुँ। थुलि धयाः वं थःम्हं न्ह्यानातःगु अंगू भाःतम्हय्‌सित बिल। भाःतम्हं अंगू ज्वनाः पिहां वंगु खनाः आः थः काय् सीगु जुल धकाः वइ मांम्हं थःगु नुगःपाय् दादां ख्वल। वं वं कलातं धयाहःगु थासय् च्वंगु सिमा क्वय् थ्यन। व सिमाय् थाहां वना च्वनाच्वंबलय् वइ केहेँ 12 म्ह धुँत ब्वनाः थः नं धुँ कयाः अन वल। व व हे सिमा क्वय् झासँ लन। हितेरं थ्व हे ह्वःताः स्वयाः वइगु मुलय् लाक अंगू कुर्का बिल। अंगू खनाः व मिसा अजू चाल। कुर्का हःगु थासय् स्वःबलय् छम्ह मिजं खनाः वं धाल, थ्व अंगू ज्वनावःम्ह छ सु? थन क्वहां वा, जिं छन्त माःगु ग्वाहालि याये। धौत भौपाचा धाःथें हितेरयात जुल। हितेरया सिमां क्वहां वयाः थः धुँय् दुरु काः वइ धकाः कन। व मिसां धाल, धुँय् दुरु जक मखु, थ्व दक्व धुँ नं छंम्ह हे जुल। धुँ झ्वः वयाच्वंम्ह नं छंम्ह हे जुल। छाय्‌धाःसा थ्व जंगलय् जिगु न्ह्यःने सु मिजं नापलाइ, व नाप हे जि ब्याहा यायेगु धकाः पाः फयातयागु खः। वइगु खँ न्यनाः हितेरं धुँ नापं वइत नं ब्वनाः छेँय् वल। कन्हय् खुन्हु हितेरया 12 म्ह धुँ नापं थः लाय्‌कुलिइ हाजिर जू वन। वं जुजुयात धाल, महाराज, दुरु जक मखु, महाराजयात धुँ हे माली धकाः 12 म्ह धुँ हे हया। जुजुया व धाये थ्व धाये मदयाः सुभाय् धाल। वइगु बहादुरी खनाः सकलें छक्क जुल। जुजुं हितेरयात छु याःसा स्याये फइ धकाः बिचाः यात। वयात किसिया दं, किसिया दं धइगु दन्त काय्‌के छ्वयेगु बिचाः यात। जुजुं हुकुम जुल, न्हय्‌न्हुया दुने म्वाःम्ह किसिया दं छंगु हे ल्हातं त्वःतलाः कयाः हिँ, मखुसा छन्त प्राणदण्ड बी। हितेरया सातु वन। व ख्वाः खिउँसे च्वंकाः छेँय् वन। छेँय् वनाः दक्व खँ थः कलाःम्हय्‌सित कन। वइ मामं धाःसा निम्ह भौपिं नं छेँनं पितिना छ्व धकाः ब्वःबिल। तःधिम्ह कलातं धाल, धन्दा काये मते, थनं 13 क्वय् तापाक चिधिम्ह केहेँ किसि झ्वः वइ। अन जंगलय् दथुइ तःमागु सिमा छमा दु। अन क्वय् जिमि केहेँ वल कि वयात थ्व अंगू ब्यु। अले वं जिं छ्वयाहःगु धकाः सीकाः छन्त किसिया दं बिया हइ। चीमिम्ह हितिरे करोडपति जुल। वइगु छेँय् हेरा तयेथाय् मन्त। अय्‌सां वं लुधंक सासः ल्हाये मफु। व किसियागु दं कायेत वन। वं वं वइ कलालं धयाहःगु जंगलय् थ्यंकाः सिमाय् गयाच्वन। पलख जाय्‌काः 12 म्ह किसि दथुइ मेम्ह किसि गयाः मिसाम्ह छम्ह अन वल। थुबलय् हितिरें वइगु मुलय् लाक अंगू कुर्का बिल। अंगू काय्‌कथं मिसां धाल, "छ सु खः? जिगु न्ह्यःने वा। जिं छन्त छु याये माल? जितः धा, जिं माःगु ग्वाहालि यानाबी।" हितिरे सिमां क्वहां वयाः धाल, "जि किसिया दं काः वइगु खः, थ्व हे छंगुपाखें आशा यानाच्वनागु।" मिसां धाल, "किसिया दंया छु खँ? थ्व दक्व किसि व थ्व किसिया मागः हे छंम्ह जुल। छाय्‌धाःसा जिं थ्व जंगलय् सु मिजं ध्वदुइ, व हे नाप ब्याहा यायेगु धकाः मनं तुनाच्वनागु खः। उकिं थनिंनिसें छ जिमि भाःत जुल।" हितिरें वइगु खँ मानय् यात। अले 24 गः 24 गः हिरा थुनातःगु 24 माः हिरामाः क्वखायातःम्ह व मिसा नाप किसि म्हय् च्वनाः छेँय् लिहां वल। खुन्हु दय्‌काः जुजुया मनय् आः ला पक्का नं हितिरे किसिया जालय् लानाः सित जुइ धकाः मतिइ तल। गुबलय् न्हय्‌न्हु जुइ धकाः जुजु हथाय्‌पथाय् चायाच्वन। वं न्हय्‌न्हु दुखुन्हु हितिरेया छेँय् माहात छ्वयाः स्वके छ्वल। हितिरे ला बाबांलाःपिं स्वम्ह ल्यासेतय् दथुइ च्वनाः अन हे थपाय् थपाय् धइपिं किसित 12 म्ह चिनातःगु खन। दकलय् चिधिम्ह कलाःया हिरामाःया मुली संसार न्यायेत गाः। मांतय्‌सं थ्व दक्व खँ जुजुयात बिन्ति यात। कन्हय् खुन्हु हितिरे 12 म्ह किसि ज्वनाः जुजुया न्ह्यःने वन। अले वं दं दुपिं किसित दक्व जुजुयात लःल्हाना बिल। आः धाःसा जुजुया सह याये मफुत। वं हितिरेयात पासा दय्‌काः वइत स्यायेगु षड्यन्त्र यात। छन्हु हितिरेयात शिकार म्हित वने नु धकाः सःतल। हितिरेया कलाःपिन्सं जुजुया चाल सिल। हितिरेया छुं कथंया आपत वल कि थ्व अंगू न्ह्या धकाः वइत अंगू छप्वाः बिल। हितिरय् व जुजु लाभा लस्कर नाप शिकार म्हितत वन। इपिं छगू तःजाःगु जंगलय् थ्यंकाः जुजुं हितिरयात घ्वाना छ्वत। तसकं तसकं तःजाःगु जक मखु, ल्वहं एक धस्वाःगु पहाड जुयाः अनं कुतुं वनीगु छुं नं वस्तुया कुचा हे ल्यनीगु मखु जुयाच्वन। जुजुं हितिरयात घ्वाय्कथं वं अंगू न्यात। व पहाडय् कुतुं मवंसे छेँय् थ्यन। हितिरे खतम जुल जुइ धकाः जुजु दंग जुयाः लाय्कुलिइ वल। मांतय्त हितिरे छेँय् स्वके छ्वल, हितिरे ला छेँय् थ्यनाच्वन धुंकल। थ्व खँ जुजुं स्यूबलय् वयात तसकं मछाल, भारभुरुक चालं हितिरेयात स्याये फइ मखुत धकाः जुजुं सीकल। छ्वया छ्वया जुयाः जुजुं मन्त्रीके सल्लाह काल। मन्त्रीं जुजुयात लय्ताय्केगु थ्व हे ह्वःताः खः धइगु थुइकाः जुजुं हितिरे नाप त्वाय् चिनेगु सल्लाह बिल। थ्व खँ जुजुं नं स्वीकार यात। फ्वगिम्ह हितिरे थःगु बुद्धि व भाग्यं यानाः छम्ह नांजाःम्ह बहादुर व महाजन जुल। वइगु भाग्य खनाः सकलें छक्क जुल। छगू दिं स्वयाः जुजुं हितिरे नाप त्वाय् चिन। थनिंनिसें हितिरेया लाय्कुलिइ मान बढे जुल। छन्हु जुजुं हितिरेयात क्वफायेगु जाल ग्वल। छगू तःधंगु यज्ञ यायेगु, यज्ञय् च्याकातःगु मिं हितिरेयात दुया छ्वयेगु मतिइ तल। जुजुया उजंकथं यज्ञयात माःगु ज्वलं दक्व चूलाकल। हितिरेयात सःतके छ्वल। मांत वःगु खनेवं हितिरेया कलाःपिन्सं वाइ दुने जाकि दु धइगु सीकल। हितिरे लाय्कुलिइ फुइँफाइँ यानाः वन। वने न्ह्यः वयात वया कलाःपिन्सं छुं कथंया आपत वःसा थ्व अंगू न्ह्या धकाः अंगू छपाः बिया छ्वल। यज्ञ तःजिक न्ह्यानाच्वन। जुजु व हितिरे यज्ञय् च्यानाच्वंगु मि छचाःलिं चाःहिलाच्वन। मि तसकं ग्वानाच्वन। उकिं सुं छम्ह जीव लात कि मिखापति याये मलायेवं नौ जुइ धुंकी। जुजुं ह्वःताः स्वयाः हितिरेयात मिं घ्वाना छ्वत। चंखम्ह हितिरें काचाकिचिं अंगू न्ह्यात। हितिरे ला छकलं खने मदयाः व ला थःगु छेँय् थ्यने धुंकल। छेँय् थ्यंकाः अन जूगु दक्व खँ कलाःपिन्त छगू छगू यानाः कन। भाःतया खँ न्यनाः इपिं नं ग्यात। आबलय् झीसं छुं उपाय मयात धाःसा झीपिं नं ल्यनी मखु धइगु खँ इमि मतिइ वल। हितिरेयात छगू छेँय् सुचुकाः तयाः वया कलाःपिं थः भाःत सीगु थें यानाः ख्वया ख्वया लाय्कुलिइ जुजुथाय् वन। जुजुं नं खः थें यानाः इमित ह्यय्कल। जुजु धाःसा हितिरे सित धाःगुलिं मनमनं लय्तायाच्वन। अय्सां पिने पिने नुगः मछिं पहः यानाः क्यन। हितिरे घःसू गुबलय् वइ अले स्वये का धइथें यानाः जुजु घःसू पियाच्वन। 7 न्हु दुबलय् हितिरे कलाःपिन्सं हितिरेयात पिशाच थें च्वंक यानाः समाः यात। हितिरे जुजुया ख्वपय् वन। पिशाच रूपीम्ह मनू न्ह्यःने वःगु खनाः जुजु थरथर खात। हितिरें जुजुयात धाल, ग्याये मते, जि महाराजया त्वाय् हितिरे हे खः। जि यज्ञ मिं लाःगु पुण्यं जि तप्यंक स्वर्गय् लाः वन। अन जिं महाराजया बाः नापलात। अन वसपोलया थन स्वयाः नं झःझः धाःगु पक्री पुयातःगु दु। जिमि काय् छं पासा खनी ना, थ्व पौ छपौ वइत बिया वा धकाः जितः थ्व पौ बियाहल। उकिं जिं थ्व पौ महाराजयात बिया वयागु धकाः हितिरें नक्कली पौ बिल। जुजुं पौ कयाः ब्वना स्वत। पतिइ च्वयातःगु सही थः बौयागु हे खः। पतिइ जुजुयात स्वर्गय् वा धकाः च्वयातःगु जुयाच्वन। जुजु लय्तायाः हानं न्हापा थें तःजिक यज्ञ याकल। यज्ञय् मि ग्वाराकयाच्वन। जुजु व हे मिं तिंन्हुया वन। मिखापति याये मलावं व नौ जुयाः अन हे फुत। आः धाःसा हितिरें थःगु पिशाच रूप त्वःताः थःगु सक्कलिगु रूप क्यन। जुजु मदुगु देशय् थः हे जुजु जुयाः थःम्हं हे देश चले यात। अले थः स्वम्ह कलाःपिं नाप न्ह्याइपुक न्हि छ्यानाः राज चले यानाच्वन। बाखं थन हे क्वचाल, उलिंचे बाखं थुलिं, क्यः तयेगु कुलिं।